और नेता बन के बाद रुदु चाला मकाना ना तंगदस का दस ना तनखाई काली ना नेता का दस चाला कर दो। बाबा चितरंजन रोज ने कहा और रोज चाला कला रोज झन्ना कला गाड़ी से टेंट के ऊपर टूट जाता है पूरा सीरियस। फिर थी वहाँ पेट दर्द करे से पेट दर्द करत हो ऐसे नहीं के पेट दर्द से बहुत जोर सीरियस हो गेले भैया। तो से का करियो का उपाय करियो कह के तबे है हमर भैया ने यो जाता तो प्रोग्राम वाले रहो हमर बहन मन जगह से मन जगह घूमा फिरा भैया। तो हमके लागलो है कि हम ना ऐसे चित्रंजन गुरु बाबा से कहबो घर आए से कहबो कि का ऐसा हुआ तो हमर घरे स्थिति खराब ऐसे नहीं के। तब वो मैंने कहले कि ना ऐसे झंडा ले ले भैया तू झंडा ले ले और घर शक्ति कर दो तो ठीक हो जाबे के। तो से ओसे के झंडा ले ले तो से एक दिन पूजा पाठ करते कहीं ना कहीं नहीं ऑपरेशन करे को तो के ऐसे अल्ट्रासाउंड करा लिया तो कि नहीं ऑपरेशन करे को तो के पेट में जो बीमारी है वैसे। तब पीती मैंने कहा ना कि पीती धरा वाले ने कहा ना कि नहीं दीदी से नहीं सोच उतना टेंशन नहीं ले से जैसे भी कि चाला माई के दवा लगना में दवा दवा से ठीक हो जेतो तो ऐसे करके दवा दवा से ठीक हो जेतो करके जैसे एक दिन हमर होते होते ने सब दर्द होता कहां हट गेलो से पता नहीं। तो सब अपना अपना सब हट गेलो हट गेलो जब से तब से फिर हमरो हमरो पहले नहीं विश्वास करत रहो लेकिन अब तुरंत पियत रहो कर बने तो तुरंत विश्वास नहीं पाया जात रहो रहत रहो ने कि लभाए हमनी ना बड़ी झंडा बनली यदि जब लेखा जब जब भी ऐसे देख की कहा रहो तसु भी फेंकवाए दिया ओके फेंकवाए दिया तसु फिर जाके अब झंडा ले और ये अभी पूजा भाषा करत थी एक दिन पूजा भाषा करते करते सब चाला माई के दवा लागल सब अथी तक खत्म हो गेल और अभी सब कोई घर परिवार सब सवाल हो बढ़िया से बढ़िया दिया। अब जैसे भी हम आदमी पिया ना रहो ने सब बहुत कंट्रोल कर देला। अब का कहत हो कि दूध भी फिर एको लाख पैसा रहे हमके लेकिन दूध भी दारू पानी नहीं पियो ऐसे रह के कहा हो सब हमके आदिवासी पुरुष भाई बहन सब कोई कि अपन धर्म के जागरूक करे इहे कहे कहा कि हम जन जन सबके जय धन्य। तो देख ले चाला मां का शक्ति ताली बजा दो और आते हैं आपकी के सब कुछ काम की तो है निगा डंडे पूरा ना ना ध्यान माचे तो बाजकन की जय धर्मेश संगे से के बोलो अरे के चागे